राम राम, जय जोहार संगवारी हो। देख सकथो मोर पीछू में का लिखाय हे। संगवारी हो, आज हमन देव बलौदा प्राचीन शिव मंदिर देख सकथो संगवारी हो, नगर पालिका निगम भिलाई चरौदा में। त आप ला आज दर्शन कराबो देव बलौदा। आप मन सबो झन गाना सुने होहा, चैत के महीना दाई आबे मंझनी। जी हाँ संगवारी हो, आप सबो झन गाना सुने होहा दिलीप षड़ंगी जी के कि चैत के महीना दाई आबे मंझनी, बोरे बासी संग मा खवाहूँ तोला वो पताल चटनी। जी हाँ संगवारी हो, त देव बलौदा हमन आ गेन, अउ आप मन ला दर्शन कराबो। कहाँ? अच्छा। संगवारी हो, नारियल लेके हमन पहुँच गेन देव बलौदा। जी हाँ संगवारी हो, ये गार्डन हे, प्राचीन मंदिर देख सकथो, बहुत ही पुराना मंदिर हे। अउ कुछ ही समय में बंद हो जाही कहाथे, तो आओ पहले दर्शन कर लेथन, फिर आप मन ला दिखाबो। तो संगवारी हो, ये मंदिर सुंदर मूर्ति बने। आओ, आप पहले दर्शन कराथन, फिर दिखाबो। यहीं से जाते हैं ना बाबा, यहीं से जाते हैं ना। और इसको चढ़ाते हैं ना। देख सकथो संगवारी, बहुत ही सुंदर अकन हवे, बहुत प्राचीन मंदिर हे। देख सकथो पूरा राउंड अगर लगान त देख सकथो, बहुत ही सुंदर छोटे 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 मूर्ति बने हवे। साइड में देख सकथो तालाब। देख सकथो संगवारी, तो ये हर हरे मंदिर देव बलौदा के। शिवलिंग आप मन देखे हो। देख सकथो संगवारी हो, मंदिर से लगे हुए जस्ट एक तालाब हे। अउ कुछ कुछ कहानी हे, वैसे तो हमन ला कोई बतइया नहीं मिलिस, लेकिन कुछ कहानी ऐसे बोलथे कि जो मंदिर में देवता रहिस, ओकर बहन ह इही तालाब में वो रहिस, खतम होइस, ऐसे किथे। देख सकथो, मेर बीच में स्तंभ टाइप से गड़े हे दे, तो अइसन बताथे। अब देखो। हेलो गाइस। संगवारी हो, ए दे लइका मन मिलिस। पहिली नाम बताहू अपन, ए माइक में गोठियाबे। मोर नाम हवे खुशी। हाँ। अउ एखर नाम हवे वंशिका। अउ ये मंदिर बहुत पुराना हवे गाइस। त हमन ए भैया ला मिले हन, त हमन पूछत हन, "ए भैया, आप कहाँ के हरो?" करके। त भैया बताइस हे। बलौदा बाजार के हरव, मतलब जगह ल नहीं बताएंव, नाम ला बताएंव। ये वीडियो कामा आही करके पूछिस हे लइका मन ह। अउ ते कहाँ रहिथस, तेला पहिली बता। मैं यहीं रहिथंव। इहें रहिथस? हाँ। कतेक उम्र चलत तोर? मोर 10 साल चलत हे। 10 साल चलत हे। अभी कौन सा क्लास में जाबे अब? अभी मैं 6, 4, 10, पाँचवीं क्लास। हाँ। अब पढ़बे पाँचवीं की अब छठवीं में जाबे? अब पाँचवीं में जाहूँ। त बता ना, मंदिर के बारे में का गोठियाथे? सियान मन करा तो कुछु सुनत होबे। नहीं, ए वंशिका, तू बोल। ते बता। मेरे को नहीं आता। नहीं आता कुछ भी थोड़ा सा? नहीं आता। ले बता, ये तभो ले मतलब इहाँ कतेक झन आदमी आथे देखइया? मेरे को नहीं। तेला बता। इसको पता नहीं पता है। हाँ, ले ना, बता ना। यहाँ बहुत लोग आते हैं गाइस। तो यहाँ जो भी लोग आते हैं ना, तो ऐसे ब्लॉग बनाते हैं, तो हम लोग सबके कना बात करते हैं। अच्छा, ठीक ठीक, चलो बढ़िया, अच्छा लगा मिल के। वही है, अब देख सकते हो संगवारी लोग, ए लइका मन हिंदी में गोठियाथे, त मोरो हिंदी निकल गे रहिसे, फिर मैं अक्सर छत्तीसगढ़ी में गोठियाथंव। देख सकथव, ये मंदिर में एकदम छोटे छोटे मूर्ति बने हे, देख सकथव, ये दे, बहुत प्राचीन मंदिर हे संगवारी हो ये। तो आपो मन कमेंट करो कौन कौन इहाँ आए हो। आज के लिए इतना ही। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।